स्वसभेदसे विश्वतस्सो मनुष्यो भवावाजश्च संगधे ओम सत्यो जातं प्रपद्यामि सत्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनादि भवोत्तमाय नमः श्रीमन्महागणपति महासरस्वती देवताभ्यो नमः क्षीरेण स्तवयामि अदशुद्धोदकम् ओम सदिग्रावरण अगारिहं विष्णोरस्सवाजिनः पुरभिनो मुखागर प्रण आयुगं हिलारिहुद ओम सदिग्रावरण अगारिहं गट सपट डाले ओम सदिग्रावरण अगारिहं विष्णोरस्सवाजिनः पुरभिनो मुखागर प्रण आयुगं हिलारिहुद श्री वरसिद्धिविनायक स्वामिने नमः श्री महासरस्वती देवताभ्यो नमः हरिलेन स्तवयामि अदशुद्धोदकम् ओम मधुवातारुदाजते मधुक्षरन्ति सिन्धुवः माध्वेन सन्दोषते मधुनक्तमुदोषज मधुमत्खाद्यगुम्रजः मधुद्वैरस्त्वमप्पिदाः मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागुम्मस्तुसूर्यः माध्वीर्गावो भवन्तु नः विघ्नेश्वरस्वामिने नमः श्रीमहासरस्वती देवताभ्यो नमः मधुनेन स्तवयामि अदशुद्धोदकम् ओम घृतं विमिक्षिरे घृतमस्य योनिर्घृते श्रितो घृतमस्य धाम अनुष्वदमावहमादे स्वाहा घृतं वृषगवक्षयव्यो घृतेन स्तवयामि श्री वरसिद्धिविनायक स्वामिने नमः श्री महासरस्वती देवताभ्यो नमः घृतेन स्तवयामि ओम स्वादित्पदस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राः ओम स्वादुपवस्य दिव्याय जन्मने स्वादुरिन्द्राय धावेदुनाम्ने स्वादुर्मित्राय वर्णाय वायुवे बृहस्पते मधुमागुम्मदाभ्यः श्री विघ्नेश्वरस्वामिने नमः श्री महासरस्वती देवताभ्यो नमः शिरकरो स्नानं समर्पयामि अदशुद्धोदकम् నీళ్ళు ఒక దాంట్లో పట్టాలి ओम या परणे या बला विश्वायाश पुष्पणे बृहस्पति प्रसोधास्तानो मुञ्झन्वपुम्मसः हलोदकेन स्तवयामि श्री वरसिद्धिविनायक स्वामिने नमः महासरस्वती देवताभ्यो नमः हलोदकेन स्तवयामि ईशान सर्वविद्यानामीश्वर सर्वभूतानां ब्रह्माधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो ओम नम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं भक्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्माधनिकं हृदं लक्ष्मी सत्यं लक्ष्मी अवत्वं माम् अववक्तारो अवश्रोतारम् अवधातारम् अवानोदानमवशिष्यम् अववशात्ताद् अवपुरस्ताद् अवपुरस्ताद् अवदक्षिणात्ताद् अवजोद्वात्ताद् अवाधनात्ताद् सर्वतो मां पाहि पाहि समन्ताद् त्वं वाङ्मयः त्वं चिन्मयः त्वमानन्दमयः त्वं ब्रह्ममयः त्वं प्रत्यक्षं ब्रह्मादि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदुदं तत्त्वजायते सर्वं जगदुदं तत्तिष्ठते सर्वं जगदुदं त्वयेनेष्यते सर्वं जगदुदं त्वयि प्रत्येते त्वं भूमिरापो नलो नमः त्वं चत्वारिवाः पदानि त्वं गुणत्रयादेवः
त्वं देहत्रयादेवः त्वं कालत्रयादेवः त्वं मूलाधारेति दोषनित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनोऽध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्तं विष्णुस्तं रुद्रस्त्वमिन्द्रस्ताग्यस्त्वं वायुस्त्वं वेदोस्त्वं चन्द्रमात्मा ब्रह्मभूर्भुवस्वरों गणादेन भुजमुच्चार्य गणादेन तदनन्तरम् अनुस्वारः परदरः अध्ययं गुरुजनं तारेण रुद्धम् एतत्सर्वमनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारच्छाः